करीजे रे बात, एड़ा बकमा फेरीजे रे बात। भरवाड़ी ओटो रे पासो नहीं मळे रे जे। अरे। अरे आखरिया मोरोड़ा रे, पाली रे वेण भायोड़ा, मोरोड़ा ए पाल, दखणी ने बाळा पा दूरो निकळे रे जे। अरे आखरिया मोरोड़ो रे, पाळ खोम दो आखर, मोरोड़ा रे पाळ। ए दखणी ने बाळा पा दूरो निकळे रे जे। अरे। अरे भालोड़े सायो रे भोण मारो, भालोड़े सायो ए भोण। धरणी साई मारे लीले रेवती रे जे। अरे। परा मनावो 52 रे वीर मारा, परा मनावो 52 रे वीर। एक रे मनावो खेड़े रो कितलो रे जे। अरे। दियो बाप दियो। अरे, अरे 70 वरस रे, बेले बेले रे यार, ए बेले तो वेगा वेगा यार। बाबूजी रे, आवो नी रे, पकड़े बाग। अरे। देवो रे घूंघलियो, कोने बैठा धूपड़े, घूंघलियो, केवो धूपे, धूपो रे, डमरू ले ले, बेगा लाए आव, अजोरे। और बीनी ने मूसो के सुणे हमारी बात। बात। 23 दिन गया थारा तू करती घणो में घात। घात। करती घणो में घात तू रही भरोसे भूली। भूली। परी मारूंला एक लात तो वे पण तू लूली। लूली। के कवि गिरधर राय डंके बाज्यो धूसो। अरे। चमे बड़ी बलवान बिल्ली ने कह गयो मूसो। मूसो। अठीने आर आपरी रोणी है। जंद्रा खीसी ने आपरे पति ने हेलो कियो। हाँ। ए पति देवता, आपने एक बात कहूँ जको आप सुणो। अरे। कोई बात है? के बात तो एड़ी है। आर खोमद म्हारा केणा मान, एक वसन म्हारा परा पाळ। बोले। राठौड़ राणी जोड़े हाथ, हाथ जोड़े ने पला पाथरे। पाथरे। खोमदो मती जावो गाजणिये गाम, गाजणिये गियोड़ा पासा नी बावड़े। बाप रे। मारे भाइयों री अवली रीत, बकमा बोंदे ओडीला पोतिया। पोतिया। पींडियों रा अवला वाळ, सोर नी लोंगे वाड़ री ढींगरी। ढींगरी। राठौड़ों री अवली रीत, आर भरवाड़ी ओंटो पासो नहीं मिले। मिले। आर खोमदो म्हारा केणो परो पाळ, मने बाळी ने रंडापो दूरो घणो निकले। निकले। आर दोरी धवले ने हार, आर दोरो तेजी ने ताजणो, दोरी धवले ने हार। हार। दोरो बाळी ने रंडापो बळे हालनो खोंडे री धार। धार। ए खोमदो, हाथ जोड़ने आपने विनती करूं। अरे। आर मारो केणो मोनो, आर आप गाजणिये शहर मत पधारो। वाह। क्यों? मारे भाइयों री रीत ही उल्टी है। हाँ। आर वे बकमा आदमी है। अरे। ओडीला है, आर मत पधारो। अरे सा। राणी, आप जो मने वरजो हो, तो मैं छत्री बणसूं। हाँ। और आपरे कहणे में रहूं नहीं। अरे। तो के क्यों? क्योंकि मैं छत्री बणसूं। हाँ। तो थे छत्री वंश केड़ा हो? मैं आपने हुणाऊं? हाँ। तो के हाँ, खुशी में आप हुणावो। हाँ। तो के आप नाराज हो जाओ तो? कोनी हूँ। क्या बात करो आप? मैं नाराज हूँ, मैं छत्री हूँ। हाँ। आर हस्ती मरो कस्ती मोने, राजा मरो न पहला रही। वाह। पुरुष मरो वसन नी पाळे, कुळ धजावण मरो कपूत। मरो तुरंग लगाम नी मोने, मूंजे वेणा ऊंट मरो। अरे। दोजो मरो दे नी दुआ, माटो खोटो बळद मरो। अरे। है। स्त्री मरो कुल कणे ओंगे, औरत हेरे सो मरो अतीत। वाह। आप स्वारथी मरो आदमी, सत छोड़े सो मरो सती। भणियो बिना मरो ब्राह्मण, जंत्र मंत्र बिना मरो जती। अरे। दया धर्म बिना मरो वाणियो, तो रण भागे सो मरो रजपूत। क्या बात है। ठाये बिन ठाकर मरो डायप, घणी देह नी दोन। वाह। इती बात भलपण री नहीं जोणे, तो इता जीवे सोई मुए समान। मर समान। राणी, मैं ही राजपूत हूँ। तो के वे बात रो तो दुख है। हाँ। थोरे तो छाती माथे हाथ आयो। अरे। अने का ये आडे डाकणी आई। अने भला बदी, अने आप पासा पोढ़ो। हाँ, विरोध बता। तो राणी है बरजवा लाग्या है, आप कहणो मोन्यो कोई नहीं है। उसी वक्त रे में आपरो घोड़ो हणवारवा लाग्या है और पासा रवाने वेवा लाग्या। हाँ। अन अठीने राणी पासो हेलो कियो, राठौड़ राणी कयो, अरे, के एक होम दो, एक सवाल मारे मुंडे रो आप सुणो परो। हाँ। अन पसे परा पधार। पधारो। राणी, आपने सोई गुना माफ है। जेड़ो वे जेड़ो आपकी दर्शाओ। हाँ। और पोते रे में बात कोई राखजो मती। मती। और भालोड़े सायो भौण, धरणी साई लीले रेवती। भाले बणूंबे 52 वीर, भलके बणूंबे 64 जोगणी। अरे! परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेतलो। खेतलो। बेले आई जो 52 वीर, वेगी आई जी जळ री जोगणी। जोगणी। छत्री वंश रे बेले आव, पाबू रे आई जो पगों रे पागड़े। वाह। तावळे, आर केड़ा समाचार है? राणी है जो आपरे पति ने पराखे जंद्राव खींची ने तो भले कोई वार्ता बरते। चौकी बना है। और चकवी बिछड़ी रेण सुई। रे। ओन मिले रे प्रभात। क्या बात है। जो नर बिसरिया नोम से प्रभु जी ओ, दिन मले न कोई रात जी। रात है। तो खोमदो ने कोई के, ए बूढ़ी ने बेतालो रे काळ, पड़ियो तो बूढ़ी ने बेताला रे काळ। इसीए ओढ़ किए भार घातिया जे। क्या बात है? ए बूढ़ी ने बेतालो रे काळ, पड़िया ता बूढ़ी ने बेतालो रे काळ। इसीए ओढ़ किए भार घातिया रे जे। ए फरिया मोर धरिये रे, ए सही उठी फरिया संदड़ी रे रे दे। ओढ़ की उतराई रे मारे पीरिये रे दे। यो घड़ा। ए गया ता, ए अंधड़े रे वाली काज, नहीं ये रे काज, भूखे मरतों ने उला राखे। अरे नाना आया तारे रे बाबूजी री तोड़े, बाबूजी री तोड़े, ओढ़ घड़िए उतराई रे मारे ये पीरी ये रे। ए माथे रो रे उतार्यो उठी बारे, ए माथे रो कई दे बारे, उतारो मारे मोजब देवे। अरे, अरे बाता। अरे मोणो रे कोई हरी ने दीनी द्वारे, ए दीनी ओठे द्वारे, पूरो तो दियो मोने काज द्वारे। ए मोणो रे ठीक है। यो घणा। अरे, एड़ो अबला ने वालो मोनजो राजा, मोनजो रे। उत्तर दिशा ने मती जा, जाव रे केणो रोणी रे वालो, मोनजो राजन रे, मोनजो रे। ए उत्तर दिशा ने मती जा, जाव रे केणो मारूड़ो प्रोए, पाळजो राजा, पाळजो रे। बार रे खोलली खिलो नैना, बालका मारे बालकिया रे। ए दियो घणा रे, ओ रे। दियो। ए होनो तो पड़ियो रे मेला। ओ बेरे बादलिए मेलो रे ताळा, ऊंधा जड़ो कियो रे, ऊंधा जड़िया रे। रातों रा कूके काळा काग रे, उत्तर दसा ने घोड़ो मती खड़ो हेवरियो, क्यों रे खड़ो रे। ए हुणो नी भरत पवार, ओ मेरे रेशम री तणियो रो पींगो खाली पड़ियो मारो, खाली पड़ियो रे। ए खोले न खिलो नैनो बार। बोल रे अबला रो कहणो रे थोड़ो, मोनजो रे राजा, मोनजो रे। हसी हसी ने मीठा बोल रे, उचकड़ी उमर में थोड़ो जीवणो छूटकियो, जीवणो रे। यो बाप यो। ए भगती खोंडे री रे। तार रे दूरो नारायण वाळो, रोम झगड़े में लेणो, पूरो घणी रो रे, ए रे। आदे, अरे, अरे वाह। बोल महापत महादेव की जय हो। आज के आनंद की जय हो। सब संतन की जय हो। जियो गण। जियो। ताबड़े कोई कियो? हाँ। और के दास सगरो भजन करणो वे तो थारे। थारे। धोबो धोबो धूड़ दे ये निंदिया बातों रे लारे। लारे। धोबो धोबो धूड़ दे मती राखजो पोल। पोल। बाड़ा साटे नींद ले तू कारज द्वारे बोल। वाह। कर्ज द्वारे बोल मत वे यों रे सारे। अरे। के दास सगराम भजन करणो वे तो थारे। अरे। के दास सगराम भजन री करड़ी घाटी। घाटी। कीकर कीनो जाए, कमजिया कीनी माठी। माठी। माठी कीनी कमजिया, पाव धरण दे नोय। अरे। जो दे आगो पोंबड़ो जद देह गाबड़ के मोय। मोय। देह गाबड़ के मोय, हाथ में लोंबी लाठी। लाठी होड़। के दास सगराम भजन री करड़ी घणी घाटी। घाटी। अर के दास सगराम करमगत मटे न मेटी। वाह। धरा गगन रे बीस राजा जनक री बेटी। हाँ। बेटी राजा जनक री जेरे भरतों रा भगवान। भगवान। ज्यां में विपत्ति ऐसी पड़ी, बात सुणी नी जावे कान। कान। सुणी नी जावे कान, भाग से खाइए भेटी। अरे। के दास सगराम करमगत मटे ने मेटी। मेटी। इण तरीके घणा ही समझाया। अरे। आपरो पति देव मोने कोई नहीं। हे पति देवता, आपने ठा है। हाँ। आप उणों रे माथे वार करे अन म्हारे पीरियों रे माथे जावो। अरे। आपरा सगा साळा है। हाँ। अर उए थोने कीकर मोटा किया? अरे। लारली बात रो आपने पतो है? हाँ, ठा है नहीं। तो कोई बात थी? तो बात तो आ थी के दुकाळ पड़्यो तो, बूटी ने बेताळो काळ पड़्यो तो। हाँ। जके टेम रे मांय थोने संत नी झाल्या था। अरे। मरुधर देश रे मांय फिरी आया, पण थोने कणी झाल्या कोई नहीं। बूटी ने बेताळो पड़्यो तो काळ ने खींचिए उड़किए बाहर घात्यो। घात्यो। अर गया था मरुधरिये देश, हंदड़ी फरी घरे पाछा आविया। अरे। अर आया रा पाबू री पोळ, उड़की उतराई म्हारे पीरिये। पीरिये। उठे मोणो भरे ने दी थी ज्वार, पूरो दियो तो रावळे काढवा। काढवा। थोने पाळी ने मोटा किया। हाँ। म्हारा होरोजी सारता गोम री गाय, थे था पाबू रे पोळिया। पोळिया। केड़ा था? केड़ा की, कुतियों ने, बिल्लियों ने तगड़ता। हाँ, रमावता ने। आगा हुआ ने तगड़ता। पोळ ने धके राख्योड़ा। वाह। केने राख्योड़ा था? आपने। आपने। हे राणी, एड़े एड़े बातों करो आप। जरा बळती में पूळो दियो। हाँ। क्यों? के इण बात रे में झूठ वे, अरे। तो बूढ़ा आदमी वे। वाने पूछो। सजन जेड़ा, अरे। बापजी जेड़ा, वाने आप जाइन पूछ लो। हाँ, पूछो। ये बात झूठी है। ये हाची है। ये सही बात। वाह। तो अठीने अर एड़ी बात कही है, उसी वक्त रे में जंद्राव खींची है अर दिल रे में नाराज हो गया। अरे। राणी, जो हुक्म। आपरे दिल रे में कोई बात हमें नहीं रही। हाँ। कारण? तो कारण कोई कोई नहीं, कोई राय रही वे लारे बात तो आप सुणा ल्यो। हाँ, कह दो। राणी कह्यो, एक हमदा, एक मेरी बीनती है। अरे। जो मैं बात हमके आपने परी कहूँ, अरे। तो आप के तो करो कुओ खाड़, हाँ। के अमल खाए ने मरो, हाँ। का जहर खाए ने मरो, संखियो खाए ने, अर पाई परी खाओ तो मैं कठीने जाऊं। हाँ। आपरो भरोसो कोई नहीं। राणी, एड़ी की बात? अरे। क्या? तो के मर जाऊं एड़ी कोई? तो के एड़ा ही शब्द है। हाँ, गया बद हो जाई। कारण वो है कि म्हारे जो पीरियों रो राबड़ो थारे पेट में पड़्यो। हाँ। अनाज खाए। अरे। उंवारे पेट रे मां थी पळिया। अरे। जकी धणी उंवारे माथे वार करे। हाँ। और आप जाए ने कोई धोळो दन करो। करो। एड़ा मारे खोमद जी नत उठवा रे जाए। जाए। खोंडो घाले केर में, फिरिया ढालू खाए। हाँ। उगमणो पड़े कूकू तो आथमणा नाठा जाए। जाए। राणी, ए सवाल आप मने को, तो के देख लियो आप। तो के हमें ए रवाने। हाँ, ए भाई। आपरो खोमद रवाने वे। और आपरो कहणो मान्यो कोई नी। हाँ। आपरे घोड़े रे माथे हंज करवा लाग्या है। अरे। उण टेम रे मांय राणी कियो, थोड़ी धीरप करो। हाँ। ये आडे ढाकणी दे दियो। अरे। दिल ने समझा लियो। अन म्हारो कहणो आप पाळो। हाँ, मानो। अर भालोड़े सायो भौण, धरणी साई लीले रेवते। अरे। भाले बणू बे 52 वीर, भलके बणू बे 60 जोगणी। वाह। परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेतलो। खेतलो। बेले आई जो 52 वीर, वेगी आवे जळ री जोगणी। जोगणी। छतरी वंश रे बेले आ, पाबू रे आई जी पगों रे पागड़े। पागड़े। तावड़े, अर इती बात कह रिया है, पण आपरो खोमद कहणो मान्यो कोई नहीं। रवाने वेवा लाग्या है। हाँ। एक खोमदो, एक पोमड़ा 15-20 माथे ग्या न पासो ही लो। अच्छा। हे पतिदेव, आप पासा पधारो। हाँ। मैं सेवाड़े रो आखर आपने केऊं परा जको जो आपरो मन हमजे। हाँ जी, मानो। अन जो समझदार हो, जरा समझदार ने इसारो काफी है। अरे! तो आपणे अर पासा बोलावती थकी अर केवा लाग्या है, जरा कियो के एक हम नो आप कुओ काढ मत करजो। हाँ। मैं आपने सेवाड़े रो आखर केऊं। अरे। तो हमें वे जो कोई आप राणी कह दियो। कह दे है। तो आपणी राणी है, आपरे मुंडे रा कोई सवाल के, अर केड़ा आपरे पति ने पराखे, तो आपणी वा कोई वार्ता बने। बने है। ओ चकवो चकवी वन में रहता, बंदड़े करे पुकार। क्या बात है। अब का बिसरिया कब मलो प्रभु जी ओ, दूर पड़ोगा जाय। भाई ओ भाई। चकवो चकवी वन में रहता, बंदड़े करे पुकार। अच्छा। अर अब का बिसरिया कब मलो तो दूर पड़ोगा जाय। म्हारा होरोजी सारता रे गाय गोम री, म्हारा होरोजी सारता रे गाय। ए तोरे हाथा पाबूजी रे पोलिया रे। ए सरवा ने सीजणियो रे, जोड़ गोम रो सरवा ने सीजणियो रे जोड़। पाणीड़ो पीवा ने नाडी नी बली रे। ए सरवा ने सीजणियो रे, जोड़ गायो रे, सरवा ने सीजणियो रे जोड़। पाणीड़ो पीवा ने नाडी नी बली रे। आ नी बली नाडी रे पाळ ना रे, नी बली नाडी रे पाळ। मोरे रे बाबे जी ओ दो गातिया रे। ए नी बली नाडी रे पाळ, मोरे नी बली नाडी रे पाळ। मोरे रे बाबे जी यो दो रोपियो रे। ए पीवा आयो बाबू रो ए हूर उठे, पीवा आयो बाबू रो ए हूर। हेलविये सुवर ने उठे मारियो रे। ए मरते हुरिये मेली रे डाढ ना, मरते सुवर मेली रे डाढ। कोंदे रे कोनो में आवाजों उतरे रे। ए रे, अरे, दमण धूणो लीनो रे हाथ दिनड़े, दमण धूणो लीनो रे हाथ। ए मंदा बाजिए धमाको झीलियो रे। ए लीनी नागोरी रे नाळ भीलड़े, लीनी नागोरी ए नाळ। मोंडो रे लीना कोई खारे पार रो रे। पवे। दमण धूणा लीनो रे हाथ, बीनणी दमण धूणा लीना रे हाथ। पाळ रे सड़कूड़े हीलो मारियो रे जे। अरे बालोड़े चायो रे भोण मारो ए, बालोड़े चायो ए भोण। धरणी चाई तो लीले रेवती रे जे। परा मनावो बावन रे वीर मारा, परा मनावो बावन रे वीर। एक रे मायने आई तो खेड़े रो खेतलो रे जे। अरे आ बेल आवे बावन रे वीर मारा, बेल आई तो बावन रे वीर। देखी रे आई तो मारे दल री जोगणी रे जे। ए छत्रीय वंश रे बेले आव जियो, छत्रीय वंश रे बेले रे आव। बाबू रे आई जो पगों रे पागड़े रे जे। अरे, अरे। जीवो सा जीवो। हाँ। अरे। जियो घणा। जियो सा। तो कोई कह्यो है? हाँ। के दास संग्राम कर्मगत मटे न मेटी। वाह। धरा गगन रे बीच राजा जनक री बेटी। बेटी। बेटी राजा जनक री जरे भरतों रा भगवान। भगवान। या में विपत्ति ऐसी पड़ी सुनी नी जावे कान। कान। सुनी नी जावे कान, भाग से खाइए भेटी। अरे। के दास संग्राम कर्मगत मटे नी मेटी। मेटी। तावळे। अरे। अठीने राठौड़ रोणी है। हाँ। हाथ परा जोड़ती थकी आपरे पति देव ने केवा लाग्या। हाँ। मारा होरो जी सारता गोम री गाय। गाय। थे ता पाबू रे पोळिया। वाह। अर गायों रे सरवा ने जींजणियों जोड़, पाणी पीवा ने नाड़ी नीमली। नीमली। नीमली नाड़ी रे माथे आप गायों ने पावता। व्यालू रे हारू। अरे। पारूटी लेन फोरता जको खाटो गाता कोई राबड़ी। हाँ। अरे ढूकोड़ा टुकड़ा देवता। अरे। इण तरीके पळी ने थे मोटा हुआ हो। हाँ। उंगोरो राबड़ो थोरे पेट में पड़्यो अनाज। अरे। और थे हमलो करे ने उंगोरे माथे कीकर जावो हो? तो वेरे मोय बदमाशी कोई कीनी? अरे। मारे होरे जीए नीमली नाड़ी री पाळ रे माथे जाए ओदो परो घाती थकी। हाँ। आन पाबूजी रे व्याव रे वास्ते सूर एक पाळे ने मोटो कियो तो। कियो है। सूर पीवा रे वास्ते आवे, आप ओदे रे मोय लुक के छुप के बैठा। अरे। अर पीवा आयो पाबूजी रो हूर, हिळविये हुर ने उठे परो मारियो। वाह। मरते हुरिये मेली डाड, सोंदे रे कोनों में आवाजों उतरे। उतरे है। तो सोंदो ने डेम्बो दो घोड़ों रा होणी हता। अरे। जात रा माझी रोणा भील था। वाह। अर मूस रा वाळ पाबूजी रे कहीजता था। हाँ। तो मरते हुर री रड़े ओ डाड, वेरे कोन रे मोय आवाज आयो। आई है। राम राम जी, तू आ मारे आज हुर ने पाळ्योड़ो पाबूजी रो, वेने घाव कणे घातियो? घातियो। अर मरते हुरिये मेली डाड, सोंदे रे कोनों में आवाजों उतरे। उतरे है। अर दमण धूणो लीनो हाथ, अहमदाबाद जी धमाको रो झेलियो। झेलियो। लीधी नागौरी नाळ, खोंडो लियो रो खारे पार रो। वाह। अर भीलड़ो हूतो तो पायगो मोय, झझकी ने परो जागी। जागी है। अर बालोड़े सायो भोण, धणी साई लीले रेवती। वाह। बाले वलूंबे 52 वीर, भलके वलूंबे 64 जोगणी। अरे। परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेतलो। खेतलो। छत्री वंश रे बेले आव, पाबू रे आई जो पगों रे पागड़े। पागड़े। तावले, अन अठीने वो सोंदो ने डेम्बो है, वो जाते थके, अन पाळ रे माथे जाइन केड़ो हिलो परो करे। करे है। तो आपरी रोणी है, आपरे पति जंद्राव खींची ने हमासार के है। जंद्राव मन में विचार कियो। अरे। पसे कोई बात हुई? तो के पसे बात भले कोई हुई, या बात कोई थोड़ी है। हाँ, घणी है। और जाट क्या जाणे भाट की रीत, भैंस क्या जाणे खेत सगे को। अरे! साधु की संग में मूर्ख क्या समझे, कुंभार क्या समझे माप जगे को। वाह! प्रीत की रीत अतीत क्या जाणे, भील क्या जाणे पाप लगे को। हाँ। कवि गंग के सुणो साकबर, तो गधा क्या जाणे नीर गंगा को है। ठीक है। तो भळे और थोड़ा समाचार लारे परा रिया और आपरे खोमच जी रवाने हुआ। अरे! और पासो हीलो करन कह रो सिवाड़े रो आखर परो के। अरे! तो भळे कोई वार्ता बरते। अरे! जो की बात था। और कपटी कदी नी सुधरे, सो साधु के रे संग। क्या बात है? मूंज बखालो गंग में तो वारे तंग री तंग रे जी। क्या बात है? ये भाई ये। हीरा। हीरा। बोली ने बेफारो रे बोर माथे, बोली ने बेफारो रे बोर, पाळ रे सड़ तूड़े हीलो मारियो रे से। ए मारण वाळा मुंडे रे बोल हुवर में, मारण वाळा मुंडिये बोल, जीव तो सोड़ो मैं थारो दीकरो रे से। हवे। यो, अरे सुअर ने मारण वाळा मुंडे रे बोल, थोड़ो मारण वाळा मुंडिये बोल, जीव तो सोड़ो थारो दीकरो रे रे। अरे। ए काळू खीसी मारो ए नोम ना, काळू खीसी मारो रे नोम, झालर रे जिगवे रो कई जो दीकरो रे से। हवे रे। अरे काळू खीसी मारो ए नोम बिजड़ा, काळू खीसी मारो रे नोम, झालर रे जिगवे रा कई जो दीकरा रे से। अरे। यो। होंबळ बिजड़ा मारी ए बात रे, होंबळ दे सोंदिया मारी रे बात। हेळवियो हुवर भीलो रो मैं मारियो रे। अरे। ए माजी रोणा हुण दे बात रे बिजड़िया मारा हुण दो ए बात। हेळवियो हुवर में मैं तो मारियो रे दे। अरे रे। बेड़े सूटी नागोरी ए नाळ रे, सूटी नागोरी ए नाळ, पेले बड़ा के माथो तोड़ियो रे दे। अरे। बेड़े सूटी नागोरी ए नाळ रे, सूटी नागोरी रे नाळ, पेले बड़ा के माथो तोड़ियो रे दे रे। ए जो घणा। ए रे, रे, जियो घणा जी रे, अरे। अरे, तीजे दाड़े पड़ियो ए दाग उठे, तीजे दन रे पड़ियो रे दाग। हुवर ने पोसायो कंवर री कोटड़ी रे दे रे दियो। अरे। ए हाटो खाणा री रे खादी रे, हाटो खाणा री रे खादी। और पिता ने उठी मारिया रे दे रे दियो। अरे। खेड़े रो खेतलो रे जे। होवे रे दिले आवे मारा वीर, होवे रे दिले आवो नी बावन वीर, वेगी आवे नी जळ री जोगणी रे जे। होवे रे। ए सतरी वसरे दिले वेगा रे आवो, ओ सतरी रे वसरे दिल रे आव, मारे बाबू रे आईजो पगले रे पादरे रे रे। ओ मेरे। ए रे धोनो खीवो रे, रे उगलियो जग मेरे धूप, धूप भायो खीवो धोने, खीवो उगलियो रे, बड़े धूप, धूप रे, तमरोले रे, वेगा वेगा आवजो रे रे। बोल सियावर रामचंद्र की जय हो। जियो घड़ा। जियो। तो कोई कयो? तो कोई कयो है। और ससवन सूनी रेण, ज्ञान विन हिरदो सूनो। सूनो। सरवर सूनो वन, जल पात बिना तरवर सूना। सूना। कोळ सूनो वन पूत, दीपक बिना मंदिर सूना। अरे। गज सूनो वन दंत, घटा सूने वन दोमणी। अरे। कहे बेताल सूनो नर विक्रम, तो घर सूने बिना कोमणी। क्या बात है। तावड़े। अरे। और अठीने वे भील ने क्रोध आवणे रे कारण हाँ। पालसण ने हेलो मारियो। और सूर ने मारण वाला मुंडे बोल, जीवतो छोड़ूं तो थारो दीकरो। दीकरो। और कालू खींची मारो नोम, मैं जालर जींजवे रो कहीजूं दीकरो। दीकरो। हांबळ भीलड़ा मारी बात, ओ हेलवियो हूर भीलों रो मैं मारियो। अरे। जेड़े सूटी नागों री नाल, पेले भड़ाके माथो परो तोड़ियो। तोड़ियो। तावड़े, हाटों तो खाणा रे खादी, हाटों तो खाणा रे खादी, और थोरे पिताजी उठे कोम परा आया। तो अठीने और उओं रा मारियोड़ा और उओं रे हाथों हाँ। एड़ा एड़ा वोना बूड़ा। अरे। और आपने कईं होसणो जोईजे। हाँ। ए राणी, जो आपे इतनी बात परी सुणाई है, अरे। तो आ बापों हंदा वैर, कपूत वे जकी पोंत रे। वाह। ए कपूतों रा कोम है। हाँ। जननी जनमे ऐसो जन्म भगत दातार और सूर। सूर। नीतर रेजे बोंझनी तो मत गमावे नूर। नूर। ए राणी, जो आपने इतनी बात सुणाई है। हाँ। अरे जो मारे पिताजी ने उठे मारिया है, अरे। तो बापों हंदा वैर तो कपूत वे जको ई पोंत है। हाँ। ओ पोंत रो मने पड़े कोई नहीं। हमें तो मने रोणी जावणो ही पड़े। पड़ेला। एक होम दो, आप नहीं ठहरो तो एक बात आपने कहूँ। अरे। बाजार में जाओ परा। हाँ। जाती थकी और बास्ती आपरे हाथों लावे। अरे। और मने अठे घरे नोखी जाओ। हाँ। हाँ साहब, तोकाराम जी है गायक कलाकार तो, और ढोलक मास्टर संत रामेश्वर दास, और खंजरी बजावे ओम जी। वाह। और कैसेट रो पतो है आपरे कैलाश म्यूजिक सेंटर रसाला रोड, और एक वो महामंदिर चौराहा प्रेम स्टीरियो, वटे कैसेट मिलिया करे। अरे! जियो घड़ा। जियो सा। तो अठीने मंगल सिंह जी ने बात कहो, कोई बात आ बणी? बणी है। अठीने आन ये कियो के बास्ती थे कीकर मने लावा रो कयो राणी? हाँ। तो कीकर कहूँ यो है, एरो कारण के आप तो उठी कोम पर आवो। अरे। अने मारे हूँ बजे खूणे में बैठोड़ी हूँ जाईजे कोई नी। हाँ। लेवा रे वास्ते कुण जावे? हाँ। एड़ी कोई बात है रोणी? अरे। तो के बात तो आपने दी है, देख लियो। हाँ। मैं तो ये आडे ढाकणे दिए परी। हाँ। और करम में देख ली थी परी। अरे। मारे दिल में करमों रे मां कालो लिखियोड़ो है। वाह। राणी, जो आप इती बात करो, तो हमें मैं जाऊं छूं। हाँ, जाऊं। आप पधारो, अकल माथे पत्थर फिर गयो। हाँ। पण एक बात है। केड़ी? अरे। के जो आर अठीने इती बात में नी समझ में पड़ी आपरे, तो आप पधारो परा भलो ही। हाँ। अन जो पधारो, तो एकलो खेत रे में खेजड़ियो है जो ही भूंडो दिए। भूंडो लागे है। आपरा भाइयों रो फौज बणावे, अरे। हमलो परो करे, शस्त्र पाटी ले, आन आप हमलो करी ने पधारो परा। हाँ। क्यों? थोरो हमासार कुण लावे पासो? अरे। और मने कोई ठा पड़ जाई। आर बालोड़े सायो भोण, धरणी साई लीले रेवते। अरे। बाले बणू बे 52 वीर, भलके बणू बे 64 जोगणी। वाह। आर परा मनावो 52 वीर, एक मनावो खेड़े रो खेतलो। खेतलो। सतरी वंश रे बिली आव, पाबू रे आई जे पगो रे पगड़े। और मळती ना मळकिया, बिसड़िए नी रो। भाई भाई। कबीर केवे मुंडकी प्रभु जी मुगती किसी विध होया। ए बोधिया मरवारा ए मोड़ उठे, बोधिया मरवारा ए मोड़। ओ पण रोया खबले रालियो रे। ए बोधिया मरवारा ए मोड़ खीसी, बोधिया मरवारा ए मोड़। ओ पण रोया मूसो खबले रालियो रे। अबे। 111 नंबर, मजा ले लिया लोग रो। ए दातणियो ढोलवारा ए नेम, मारे दातणिया ढोलवारा ए नेम। अंदरे पाणी री लीधी आकड़ी रे जे। ए दातणिया ढोलवारा ए, ए मल्ली नहीं दातणिया ढोलवारो ए नेम। अंदरे पाणी री लीधी आकड़ी रे जे।